दे भांटा परही नहीं हकबी, हम जहाँ कहत रहे, थौके बेरा म रोगहा लॉकडाउन ह लग गे। ले कहीं बुता होही त बता वो। बुता के भदराय माढ़े हे वो, कहिहा त सब झन मिल के बरी ल बना डरथन। हाँ, त बुला न तो टेमटेमही बहू ला। कहाँ रहे रे अतका बेर ले? बेरा म बेरा करत हे। चल एती बरी बनाबे, चल। ए, नहीं जाना वो बड़े दाई, बरी बनाई नहीं जाना। अरे चुपे रही, कैसे नहीं जानबे? चल तो, अतका बड़ बाढ़ गए ढमढेरिया बरोबर, अब नहीं सीखबे त कब सीखबे? ए, भाई के वो मोला झन बनवावा वो बरी, मैं नहीं सकंव वो। अरे चल तो पहली, कैसे नहीं सकबे? सोझ लेड़ा बरोबर तो चुहाना हे, ओतके ल नहीं सकबे। अरे भाई के वो नहीं बनावा कहत लइका, झन बनवावा। अभी दार भर ल फेंटे बर सिखावा एला। ओ सब तो ठीक हे भांटो, फेर ये सब झन सादा पहिर के काबर आए हे? इहे बुलाए हे कर पानी म नहवाते हे। सादा रंग ल देख के कोरोना के आँखी चकचका जथे, तेकर सेतिर पहिर के आए हन रे भिंदोल। सब के सब सठिया गे डोकरी मन, चला भगा इहाँ ले, बइठ के कोरोना फैलात हे। लॉकडाउन के डेट फेर बाढ़ गे हे। चल रे भैया, बने खाए पिए के धर लेती, नी त भूखन लांघन होए लाग जही। ए हमर राक्षसीन डौकी बर चिरई चुरगुन कस पेट हे, दितकी बड़ ल खाही। ए वाले ह छोटे गुड्डू बर ए, हदरहा हे ना, बड़का ल दे कही। अउ एला हमर बहिनी दमाद बर धर लेथंव। दे फफली बानी ख मोर ए भाई, देख ले। अउ दे हमर ममा दाई बर, डोकरी कोरोना काल म तको नइ निपटिस। चला अब खसके के बेरा होगे हे, कोनो देखिस थोड़े हे रे। गुड़ाखू घसब छोड़ दे देव। आहा, नी छोड़ा। तोला मोर कसम। तभो नी छोड़ा। का बता? गुड़ाखू बिन मोर बाहिर नी होय, नी जानत हस। अभी लॉकडाउन में गुड़ाखू के रेट कतका कन बाढ़ गे हे। त मैं काय करा? अतेक अतेक कन गुड़ाखू ल हमन कहाँ लाबो? नहीं नाने सकत त दे जा मोर पैसा ला। पैसा मोर कन नहीं हे। त कहाँ गे सब पैसा ह? मैं नहीं बता सका। अभी के अभी मोर हाथ में चाहिए। सब पैसा ल हार गे हंव आईपीएल के सट्टा म। कोन झांकथे रे? दे दे दीदी वो, 3 दिन ले खाए नइ हंव। लॉकडाउन में चारों मुख सुक्खा परे हे। पिज्जा सैंडविच वा होही तभो चल जाही। चल भाग इहाँ ले रे। कैसे वा, नाना था धन दुनो डौकी डौका मिलके खाबो दरा। भाग नहीं त कुकुर ले छोड़ दिहां। तोर मुंह म कीरा परे, एक पाकिट दूध ल नहीं दे सके, अतका बड़ घर बना हे। तैं रोवत काबर हस? माँ कसम झन सुन नी तहूँ रो डरबे। कैसे, का होगे? लॉकडाउन म हमर खटिया, पाटी, मोर डौकी के सांटी, सबो बेचा गे। ओ काबर जी? धंधा पानी कैसी के तैसी होगे। तैं दुकान वाला हस? हाँ हो गा मालिक। त अभी काय करथस? गाँव गाँव सब्जी बेचे जाथंव। अउ काय करिहां? ये, आ तो, आ तो, आ तो बे। ये साला काय ते हमर बेंदरा संगी लपेट दे हे। मसक के मार दे रहे तैसे लागत हे। ये ददा माँ कसम छोड़ बे। इहू साला ह त लपर लपर करत रहे, तेकर सेती मसकिस होही। सोझे मुसलेड़ी ह मसक दे हे। तोर मोसी के माखुर, एतका बड़ अजगर ह तोला मुसलेड़ी दिखत हे। ए, छोड़ बे, छोड़ बे, कोनो लौठी म हुदरा एला रे। अउ का लौठी म हुदरबे? एला त घेंघल मसक के मार डरे हे। ए, चला भागा रे, आज के बाद ए डाहर नी आना हे ददा। त संगी हो अर्ज किया है, लॉकडाउन म घर म रहना है, चटनी बासी खा के सहना है। बाहर निकलहा त कोरोना ह झिक दिही, अउ पुलिस ह पागे ना त कुकुर कस पीट दिही। वीडियो म का का अच्छा लागिस कमेंट बॉक्स म जरूर से बताहू, अउ वीडियो पसंद आइस होही ना, फैला दिहा यार। लाइक।